बीड़ी की बात करां, हम तो हुक्का भी बजा दें। देख झंडू, काफी देर होगी मन्ने उरै आए ने, कम से कम 2 घंटे। फिर? जो तेरा डिपार्टमेंट है, ये नौजवान साथी, ये बुजुर्ग बैठे हैं, ये जयकारा नहीं लगाते। एक काम करो। हाँ। जयकारा का कंपटीशन करवा लो। अच्छा। एक बार आदमी बोलेंगे, एक बार औरतें बोलेंगी, आपकी मर्जी, कोई सी टीम ले लो। अच्छा, मैं तो माता बहनाओं को लूंगी। एक बात बताऊं? हाँ। हो गया जुल्म जमा लार की, बोली तू तो बोलण तै पहला हार गी। क्यों, के बात? हो जाएगा जुल्म, कैसे मुंह खोल देंगी? कईयां के तो जेठ सुसरे बैठे हुए, क्यूकर बोल देंगी? अरे ये बात ना झंडू। हाँ। तुझे पता नहीं है, ये झांसी की रानी है, लक्ष्मी बाई है, कल्पना चावला है। ये झांसी की रानी है, सपना में खोवे, हम बॉर्डर पे युद्ध करां उस टाइम तो खटोली में सोवे। अरे ये तो बागां की कोयल है, कोयल। हाँ, तू इस बात की चिंता ना करे, इब जयकारे का कंपटीशन है। नू बता। हाँ। जयकारा तो मैं बुलवा दूंगी। हाँ। और हम जीत भी जावांगे, लेकिन कंपटीशन में कोई इनाम सिनाम भी रखा जावे। हैं? इनाम भी होना चाहिए। इनाम जो आप कहोगे वो मंजूर है। पक्की बात है? पक्की बात है। अच्छा, इधर आ, देख इनका जोर, देख झांसी की रानियों का। हाँ, बोलो, जोश देख लिया। उठा लो जी दोनों हाथ बिल्कुल सीधे सीधे। ओ भाई, के चाहवे तू, कौन सी लुगाई हो, जा ठावे नीचे रख। अरे अपना नंबर बाद में आएगा। जिसका जी करता उठा लेण दे, तेरे के परेशानी है? मेरे क्यों नहीं परेशानी होगी, जो मैं सताण लाग रही, मेरे के बाकी रह जाएगी, जब ये तेरे का या तो हाथ ठाण लाग रही। इधर आ, देख इनका धमाका सुणी, इधर आ। हाँ। देख। चल भाई। उठा लो जी दोनों हाथ बिल्कुल सीधे सीधे। देख, ये तो वैसे ही जीती पड़ी है, तू बुलवा ले पागल। हो जागा जुल्म, कैसे मुंह खोल द्यां, लुगाइयां पे तो सरकार भी रियायत देवे, हम पहला कैसे बोल द्यां, तू बुलवा ले। अच्छा, माने कोन्या? ना। उठा लो जी झांसी की रानियों, पीछे तक बिल्कुल। हाँ, आप भी अम्मा जी। हाँ, बोलिए सच्चे दरबार की, बोलिए बाबा भैया की, बोलिए श्री बालाजी महाराज की, बोलिए खाटू नरेश की। देख झंडू हमारा झटका। अब तुम्हारा झटका देखिए, जमा नाट जाएंगे। कान पे हाथ धर ले, नहीं तेरे कान के पर्दे पाट जाएंगे। तैयार हो? हम तो जीत गए। कैसे? थारा जयकारा म्हारी तैयारी बराबर है। ना ना, ये तो चीटिंग है, जयकारा लगवा। अब देखिए तू, तैयार हो? तैयार हो? बोलो शिव शंकर महाराज की। जय। नू बता। हाँ। जयकारा लगवावे या कबड्डी खेलण आ रहा उरे? यो जयकारा कसूता था, जमा सताई है। झंडू ने इतना जोर लाया था, आवाज 15 मिनट पाछे आई है। पैड मास्टर जी का कमाल है, तेरी इतनी आवाज ना आई पागल। और किसका कमाल है? वो तो पैड मास्टर जी का है। पैड मास्टर भी कसूता है, जमा सतावे है। मन्ने तो धोखा देण लाग रहा है, यो तेरे इशारे पे बजा। कोई ना झंडू, नाराज मत हो। नू बता। हाँ। आज तो नया नया कुर्ता पहर के आ रहा, के बात? कितना लेके आया? जकड़े ना, जमा सता देगी। बार बार मेरा कुर्ता ना पकड़े, नहीं घरआली मन्ने घर ते दबा देगी, दबा देगी। अच्छा। हाँ। इतना डर लागे घरआली ते? हाँ, डर तो लागे है, सपने सपने में खो दूं। तन्ने बेरा कोनी के मेरा नाम झंडू है, मैं तो घरआली के लत्ते भी आप। एक बात बता दूं, जितनी भी बैठी है, यूं कहा करे कि ये जो मर्द लोग होते हैं, हाँ। इनकी बाहर चाल्या करे, घरां किसे की ना चालती, यो उरे भोंके है, घरां जाने तो। हाँ, फिर भोंकण की के बात है, जमा नहीं लो। तन्ने के मतलब है, तू तीसरी तेली मेरी लुगाई से मन्ने पीट लो। अरे मैं तो तेरी मेर लेऊं पागल। ना, मेर लेण की जरूरत ना करे, जमा सता री है। आज मन्ने तेरी आवश्यकता कोनी, और भी आ रही है। झंडू, इधर आ, उसकी तरफ मत देख बार बार। किसकी तरफ? तू ना। मैंने कुछ नहीं देखा, जमा दस है, मन्ने फांसी चढ़ाण हो री है या अपना प्यास है। नू बता बैरी। हाँ। या टोपी कित तै लेके आया? हाय, टोपी की चिंता ना करे, जमा ना ललकारे। या आदमी की शोभा है, इसने सिर पे पहना है। ना, ना, या तो मन्ने घणी अच्छी लागे, मैं रखूंगी या तो। हाँ। बता, सुथरी ना लागे के? सुथरी तो इसी लागे है, जमा ललकार लूं। मेरा फोन छोटा है, नी तेरी, हाय, फोटो तार ले। बैरी, छाती फूक। यो कड़े मिल जाओ, इसका कसूर ना, यो म्हारी लेडीज कलाकारां की नू ये छाती फूक्या करे। मैं किसे की छाती नहीं फूक।